आई भैया, हम अशोक देहाती उर्फ अशोक लाल देहाती सभी भोजपुरिया भाई के तहे दिल से प्रणाम कर रहल बानी। हम रउआ लोग के बीच में एगो गाना भेज रहल बानी जौना के नाम बा प्रेम भाईचारा। आई सुनी गीत में। दुनिया में कैसे होई चैन से गुजारा, दुनिया में कैसे होई चैन से गुजारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा। दुनिया में कैसे होई चैन से गुजारा, दुनिया में कैसे होई चैन से गुजारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा। कैसे बाजी ढोल भाई, कैसे बाजी ताशा, कैसे होई झारी राम लीला तमाशा। कैसे बाजी ढोल भाई, कैसे बाजी ताशा, कैसे होई झारी राम लीला तमाशा। धर्म विरोध में ही बदलल नजारा, धर्म विरोध में ही बदलल नजारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा। मारल जाल साधु कहीं भागवल वास में, मारल जाल मुल्ला कहीं पढ़ते नमाज में। मारल जाल साधु कहीं भागवल वास में, मारल जाल मुल्ला कहीं पढ़ते नमाज में। आदमी नया आदमी के होत बा सहारा, आदमी नया आदमी के होत बा सहारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा, आदमी भुला गईले प्रेम भाईचारा।
समझावेला। मजहब न कबो भाई लड़ के सिखावेला। अशोक देहाती गाना गा के समझावेला। लड़ के बिखर गई दुनिया सारा। लड़ के बिखर गई दुनिया सारा। आदमी भुला गईले प्रेम भाईचारा। आदमी भुला गईले प्रेम भाईचारा। दुनिया में कैसे होई चैन से गुजारा। दुनिया में कैसे होई चैन से गुजारा।